हे बीड़ा के बजवैया सुर करतनी गवनैया बाकीला नाल झाल बेंजू सथावा दुगोला में जो साज बाज बाजेला लेके आयल बा हारमोनियम की लाट नाल झाल बेंजू कुल चीज उपस्थित बा लेकिन ई कोनो काम के नहीं है लेकिन काम के हो जाई कब जब तहर दाया हो जाई हम कतनो सुर में गाई लेकिन मैं तहार मर्जी ना हुई तो कौन सुरा है बोली बेसुरे लगी हम अपने जाने सुर में बोलम लेकिन सुने वाला के बुझाई के बड़का बेसुरा गाय कायल बजावे वाला कतनो सुर में मिला के बजाई लो लेकिन जब ले तहार कृपा ना हुई तले सुर में ना ओहे लइका माई से कहतर किए माई बाकी लाट नाल झाल बेंजू साथावा बाकी हमारा रथवा के लगा तोहरे हाथवा हतना चैनल कहाँ तना गायत्री बाबा के बेर जुटत रहे हमने के पर भागी बनी जाके हतना चैनल के दर्शन होता गलती नहीं खिन कहा हतना चैनल सभे के कार्यक्रम में थोड़े लगे लगावे खातिर 75 जना 82 लोग आवत लेकिन गिन के देखल जाओ त 5-6 जना ऐसन 82 लोग जकरा कार्यक्रम में हतना कैमरा पहुंचता कैमरा वाला भैया लोग के तहे दिल से हार्दिक स्वागत अभिनंदन करब हम संगे संगे तमाम अपना गार्जियन श्रोता समाज भगवान रूपी श्रोता समाज के 10 नौजोर के हम प्रणाम कर रहल बा रिक्वेस्ट रात भर में रउआ लोग से एक एक बात के करब हम हमरा ए अबोध बालक से कोनो प्रकार के गलती शब्द निकल जाए गलती गीत संगीत हो जाओ तो अपना घर के छोट भाई बेटा खेले वाला लड़का समझ के क्षमा करो कहे से कि उमरिया भी कतना बा खेले खाए के उम्र बा लेकिन श्रोता समाज के बड़ बुजुर्ग के आशीर्वाद बाकी हम गावत तनी बजावत तनी कमलेश भैया के हार्दिक हार्दिक स्वागत करब हम पूरा टीम के स्वागत करब इतना सुंदर गीत संगीत के माध्यम से परिचय दिहनी यहाँ पर बात देहब लेकिन गीत संगीत के माध्यम से देखल जाओ तब गाना बजाना पहले में आज में बहुत अंतर हो गया पहले के गीत संगीत होत रहे ना भले ब्यास सुर में गावस चाहे ना गावस लेकिन हारमोनिया जरूर रहता हारमोनिया रह के कुर्सी मंगा के स्टैंड माइक लगा के गीत संगीत होत रहे लेकिन प्रदुमन परदेसी एक बैग काहे मार्केट में आ गइले एकर क्वालिटी हम कमती दिन से कमलेश देहाती भैया गावत ना बहुत दिन कमती दिन से बड़े बड़े लोग गावता बलिया जिला के हम बात कहता कमती दिन से लोग गावता लेकिन हमारा करो सब 2-3-4 साल के अंदर में अपना हाईलाइट भल देख लो काहे आखिर काहे भइनी काहे ना और कोई हो गए हमरा उम्र के कमती 82 लोग गावता का कमती सुंदर वालों का हमरा सब नहीं जाना चापदारी रखता लोग हां बनावता लोग पाउडर एस्नो क्रीम सब मारता लेकिन काहे नहीं के हिट करत लोग पब्लिक वही आदमी के पसंद करेला पब्लिक देखी कि हे आदमी में कुछ बा ओकरे के लोग बोलाई ओकरे के लोग गवाई देखी दावे खातिर सब कोई दावे के फेर में लागी लेकिन जब ले भगवान के कृपा ना हो श्रोता समाज के कृपा ना हो तले कुछ नहीं के हो सकत त हमरा त गीत संगीत इतना सुंदर लागल ह कि अब हम का बताई ए थाट के गीत गौनिहार गावे वाला कहां लोग करे हमरा नजर में लेकिन कमलेश भैया रहुआ धन्यवाद के पात्र बानी जे कि इतना सुंदर गीत संगीत से रहुआ अपन परिचय दिहनी है लेकिन हमनियो का अपन गीत संगीत में लागब जा तो देखी जमाना हो गल बा 2020 के मारे के बात मारो ना तो बोल्ड ओहू में 3G के जमाना नहीं थे संगे संगे 4G आ गइल बा तुरंत 5G लॉन्च होखे वाला बा जमाने के अनुसार काम ना करबो त भिंडी लेके दुकान पर बेचे के परिचय है मार्केट में घूमे गलती ना कहता नहीं तो देखी जैसन दुनिया जमाना मांगता उसन देबो त मार्केट में रहबो ना तो चले वाला बाड़न एक बार हाथ उठा के हमरा के आशीर्वाद दे दी तो हम अपन गीत संगीत के शुरुआत करते जे भी रउआ लोग जुटल बानी रउआ लोग के घर के हम बच्चा बानी लइका नु बानी और रउआ लोग आगे ना बढ़ाई तो के बढ़ाई तो चाहत नहीं कि जे जहां बाटे अपना भाई बेटा प्रदुमन परदेसी के सब कोई थपड़ी बजा के ताली बजा के एगो आशीर्वाद देवे के हम कार्यक्रम शुरू करें तनी मिजाज में ही जैसे बानी के बबुआ
लड़का माई से कहले कि माई हे बीड़ा के बजवैया का हो देखो त इहो एगो कटे ह ई कौन कट हो जना के हम कहिला डिश बरे